देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर मैं दानव के राज में, हाँ, तारा मंदोदरी माता सुंदर जीवन बिताए लगे, शिव जी के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भोलेनाथ ह जोड़ी जांवर बनइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो बोल बम जात हे टूरा मन, कांचा चड्डल पहिर के फोरक परत ले रेंगत रथे। ये हो, काय हो, भोले बाबा जय हो, गांव गांव करिया हे, भोले बाबा करिया हे। कते कर हे, मरे बर हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा भोलेनाथ महाराज। प्रेम से दुर्गा मैया की जय। तो तारा मंदोदरी दोनों जन शिव जी अभिषेक करत हे भोलेनाथ, हे ना? कृपा। तीन लोक 14 भुवन में शंकरे जी पूजा होथे। दरिद्रहा अउ लोक हे, हमरे सही आदमी अउ हे। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। अउ नागलोक में शिव जी के चरण के पूजा, मृत्यु लोक में, हे नी, लिंग पूजा, अउ देवलोक में शिव जी के सर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाए हे भोलेनाथ महाराज। तग दुनिया के देवता, एला बजान ढोलक ला फोड़ दिही हो। कम से कम ताली ल त बजाओ। ता दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करे का गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर तारा मंदोदरी दोनों झन शिव जी के आराधना करत हे। मंदोदरी पूजा करिस अउ निकल गे गा। तारा मैया पूजा करे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जइसे मंदोदरी निकले हे त रात भर नी सुते हे माँ। काकरो मर्डर करही ते सुतही वो। न बाली सुती, न रावण सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सदगति मरे हे तेकर सम्मान हे, जान सुन के मारे हे। कइसे? हाँ, हमन नान नान रहेन गा, अउ पढ़ के आत रहन त एक झन डोकरा फांसी हो गे रहा, अउ झूलत रहे वो। जइसे चाबे हे जीभ ला वइसे। अउ लइका ठाकुर हमन का जानन, अच्छा झूलथे यार। अब घूम घूम के देखेन, ओतका जुवार बने लागिस, ओतका जुवार। हे नी? रात के भात खा के सुतेन तहन झूलिस वो। मैं 5 दिन ले नी सुते, मैं उ दिन ले नी जांव, फांसी हाथ दे जा, तो नींद खराब करना हे। सदगति मरे हे तेकर सम्मान हे, दुर्गति का सम्मान। तो जीवन में कतको बड़ कष्ट आ जाए, मरे के रद्दा ल मत अपनाओ भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। कइसे? ये मानव तन मिले हे ते बड़ा दुर्लभ से मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मानव तन ल पाके आजकल हमन हा नान नान गलती करथन, हे नी? दई ददा कहि दिस त जवान टूरा मर गे। हे नी, दू बात कहे नी सकते तो जनम दे दे, अउ गलती हे तब तो कहाथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पढ़त लिखत हे आजकल, पढ़ई में ठिकाना नहीं, वो जब ले मोबाइल आगे सबके जीवन बिगड़त हे। हाँ, विज्ञान बने हे उपयोग करे, हमन दुरुपयोग करत हन। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे। पहिली घर वाला कन्हो डहर ले आ जाए त माता मन घबरा जाए, मुंह ला ढांके अउ पानी दे, लेन गोड़ धो ले, ले मैं चाय बनात, मत बनावो, पानी भर ला लान। कइसे? घर में शांति नहीं हे त कहाँ शांति रही, तेला बताओ। पुरुष के शांति नारी हरे अउ नारी के शांति पुरुष हरे। ये वो टेंशन में हे त तोला शांत करना हे, ते टेंशन में हे त तुमन शांत करा। कइसे? त आजकल तो टेंशन ला घरेच वाली देथे त कइसे करबे, तमाशा हो गे। घर में आए हे त तोला लक्ष्मी माने, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, तो लक्ष्मी मान के लाने हे ना, त लक्ष्मी बरोबर काम करव, खंडहर हे ते महल बना, महल खंडहर झन बना। कइसे? त आजकल कई झन मन तो हम अपन माँ घर के बुध में गए, जब ले आए तब ले अपन दई घर के बड़ई मार गे। हमर माँ, हमर माँ, तुमन ला नहीं कहा दाई हो, हमर गाँव डहर का। ये मन सुकुरदुम हो जा, हई हमरे डहर लहुटात हे दाई कही। हमर गाँव डहर कहत हो, हम तो पहिली आए बरबसपुर में, का जानत हन। कते दई दई कथे ते। अउ जे कहत हो ते समझ जाओ, अउ का। किसे? कई झन माता मन हर बात में अपन दई घर के। हई नहीं, वो कन्यादान कर दिस ना माता पिता, त जम्मो बोझा ह पति ऊपर आ। अब पति जइसे राखे, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाओ, जोन परिस्थिति के हिसाब से ढल जाए, वो आदमी सुखी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन हिसाब से परिस्थिति ल मत बनाओ। अउ मइके में बेटी मई राजरानी, चाहे गरीब घर के बेटी हो, चाहे अमीर घर के हो, मइके में सब ले अघवा खाई। मैं खात हूँ, भूख लागत। अब जान बेटी खा डार। अब वही ह ससुरार आबे तब विपरीत हो जाथे, सब ला खवाबे तब ते खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हई नहीं? हाँ, उला नहीं समझ सके बहू बेटी मन। रात दिन हम तना नना हो गेन बहिनी, हमर माँ घर, कहाँ कहाँ मोला इहाँ दे दिस। हर बात में हमर माँ, हमर माँ। हई, वहाँ बोलेरो ले हे हमर माँ घर। त तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे भाई। हर बात में माँ, माँ कथे नी, त वो पति देवता का अपमान होथे। नी सके ते मन भदा भद देथे, अउ क्या होगा? अब भाई, अब तोला इहाँ नी सुहाथे त दई घर रबे, टूटा दान होथे। त ये 2 साल हो गे, मैं पेपर में पढ़े रहे, नावा नेवन्निन के तलाक हो गे। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिसे, हफ्ता दिन बीता नी, इहाँ ले जाहू तहाँ तुँहर बर बिहाव करही, अउ नारी के झंझट में फंसे रहू। कइसे? पाउडर लान, क्रीम लान कही तहन कइसे करबे? भगवान के भजन कीर्तन करो बेटा, किसी से लेना ना किसी से देना, भगवान के नाम जाप करो। मीरा बाई ला, है नी, मारे बर ओकर घर वाला ह जहर दे दिस, ओकर पति ह राजा घर के रानी बने रिहिस मीरा बाई, मेवाड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अउ रानी हे, राणा कहत लागे तेकर पत्नी। अब वो साधु मन के इसने भजन कीर्तन होय ना, तेकर वो राज रानी ते आ जाय तमोरा धर के, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, टुनुन टुनुन कहि बजाय अउ नाचे गा। ओकर घर वाला घुसिया गे, ये साधु मन कर जाके नाचथे रे, एक काम करो रे, ला डेमो करान देव, मरही तहन दूसरा बनाबोन कहत। अउ चपरासी मन दूध में जहर डार दिन, डेमो करान, एती ल देख न वो, डेमो करान डारे, अंते ल देखथस। जहर डाल दिस अउ जहर डार के लेग गे गा मीरा बाई करा। ए दे माता जी दूध, हाँ, कते ले मढ़ा दे। त कोई भी चीज ला खाय पिए ना, त भगवान ला भोग लगा दे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया, ये तोरे देन ए, तोरे कृपा ए, दूध दही ते खवैया, आज मोला मिलत हे, भोग ल ते लगा ले, तहन मैं पावन करहूं महाराज। कहिके भगवान कर चढ़ा दिस ओला। देख, भगवान में अर्पण करबे त कतका पावर हे। तब मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। मीरा। ताली ल बजाव, नी बजही देवता चघही। हव, मैं कांटा खुसरी के देवता ल वहां कले पांव पर दे हूं मैं। है नी, जिहां जाथन ते गांव पांव पर के आय। रामायण के सूत्र हे, प्रबसि नगर कीजै सब काजा, अउ हृदय राखि कौशलपुर राजा। हनुमान जी गिस नी लंका, त हृदय में राम के निवास, अउ गांव देवी देवता के वंदना कर दिस। हनुमान जी कहीं बिगड़िस? त ये सूत्र ल अपनाव, जे गांव जात हस, त वो गांव के प्रणाम कर ले देवी देवता के, वो गांव तोला कोनो झगरा करे सके, न कहीं करे सके। हव, घुसिया जही वो शीतला माता तो कहा, सगा हे ते झगरा करत हस कहे। कइसे? ओकर आशीर्वाद होथे ना, हाथ ऊपर जे भजन नहीं करही, सोच ले, वो झूपही त हुम देवइया नहीं हे। त गा, मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। मीरा के जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। अजी राम कृपा से अमृत होई गयो, हंसी हंसी पान करोसो, पारोसो गाईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गाईसो, सिया रघुबीर भरोसो मा। ओ भरोसो गाईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गाईसो, सिया रघुबीर भरोसो मा। चरण कमल में केवल ध्रुव की ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीराबाई, हाँ, जहर ला अर्पण कर रहिन हे, अमृत के बरोबर हो गे। मीराबाई पीस ते मरिस नहीं दादा, हे नी? उसने करत करत ओकर पति छ मर गे, मीराबाई अमर हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान में अर्पण कर ले तब खा। लइका ला 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। साधु मन सन 12 साल रबे, त ओकर एक ठन गोठ ल जानबे ते। त 12 साल रही तब मुंडन संस्कार कर दी, जनेऊ संस्कार करी। कइसे? अब तोर नाव ल बदलबो बेटा कि। हाँ, त मोर नाव त बने नाव हे गा, राम बोला। कथे छठी नाम हे बेटा, ये साधु सही में अउ नाम बदले ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त का नाम रखूं महाराज? कथे प्रभाव उच्च रही, नाम अलग रही। त का नाम? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, अउ सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धरम कमाबे। दुनिया में धरम कमाबे। रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, सिवनी से आमनी, हाँ, के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नाम तुलसीदास होही बेटा। हाँ। अब पक्का साधु अभी नहीं बने, हाँ। जब तक जन्मभूमि से भिक्षा भ्रमण करके नहीं आनबे, तब तक साधु थोरे बनबे जी। उसने कोनो दाढ़ी बढ़ा घूम जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुआ चंदन लगा घूम जाही। असली साधु उही हरे, जे अपन खुद माता पिता के हाथ से भिक्षा भ्रमण करके नाने। ओतकी जुआर रोही महतारी, बेटा, ते साधु बन के झन जा रे, अउ दई ददा तोला पोटार के रोही, है नी? भाई बहिनी रही ते मन रोही, गांव के सब झन रोही, ओतका जुआर ते हा साधुता म रबे तब ते साधु आ, है नी? ले भाई के नी जाओ रोवत हे कहिके, ऊंचे मिल गे त कहाँ साधु बन? वही असली परीक्षा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा। त मोर दई ददा ल त नी जानो महाराज। कथे, है नी, दई ददा तोर नाम ला हमन बतात हन। हाँ, तोर पिता के नाम आत्माराम दुबे, माता के नाम हुलसी, अउ दोनों परम धाम चल दे हे। वो गांव आज भी हे राजापुर गांव, वो गांव ले ते भिक्षा भ्रमण करके नान सकथस बेटा। कथे हव गुरुजी, धरिस कमंडल तुलसीदास, अउ अयोध्यापुरी ले, हाँ, भिक्षा मांगत मांगत कहाँ पहुंचत हे? राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। चेंको रे को चेंको। शिकारा वाला मन आथे नी, अइसे? हव, अच्छा धान पान होथे तहन पेलथे ओमन। चेंको रे को, ओतका दिन ले नी आतिस गा। वो जानदार थे, अब सब घर धान पान हो गे। छेरछेरा मानदार हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन के नियम हे, ब्राह्मण के नियम, पांच घर मांगे के, अउ पांच घर ले छठवां घर नी जाना हे, तब ते भिक्षुक अस। कइसे? सुदामा पांच घर ल मांगे, बिचारा छठवां घर नी जाय, लइका मन भीने रो रो के लांघन सूत जाय गा। अइसने कर्मकांडी ब्राह्मण। हव, तब ओला भगवान के प्राप्ति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं, आजकल के बाम्हन ल कबे ते पांच घर ल कथस, 10 गांव ल मांग दिही एके दिन। तब ले झोला नी भरत हे ओकर। कइसे? अउ सुदामा पांच घर मांगे, छठवां घर नी जाय, भले वो लांघन सूत जाय, अतका पन कर्मकांडी। हव, एक झन बाम्हन रहय गा, अउ बम्हनिन, दुए झन रहय। अउ तिहार के दिन मांगे ल चल दिस ओ। त तिहार बिहार बर रांधन रोटी पीठा ल पहिली, चीला ला, हरेली तिहार बर रांधन चीला ला। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। वो लालच में रापा कुदारी सब ला धो डारन। हम खुद धोए हन भाई। अब चीला के कोनो महत्व हे? नहीं हे। वो तो छुरा म जाव डोसा खा। डोसा लगा यार कहाथे, चीला के बड़े बबाई डोसा। चीला अतकी बर रथे, डोसा यहाँ बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हौ। तिहार बिहार बर रांधे पहिली के रोटी पीठा ला। हौ। त एक घर भिक्षा मांगे चल दिस बाम्हन ह। हौ। भिक्षाम देहि मातरम। कथे, "आव, आव महाराज, आव।" त उंकर घर रांधत रहय बरा। तिहार बिहार के बात। अब बरा रांधत रहय, तेला देख डारिस महाराज। "बरा रांधत हो दई?" कथे, "हव बबा, तिहार हे त रांधत हन।" "खाहू बबा?" अब देते हो खाते न दई, त बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। बरा साने रहय तेला पीठी ल दे दिस गा। अब पीठी ल धरिस अउ घर आ गे, अउ घर आइस तब कहे लग गे, "हव महाराज जी, ले महाराज जी।" कथे, "काय?" "ए ले, एला बरा बना, मैं नहा के आत हूँ।" "अई काकर घर के?" कथे, "तोला का करना हे, गाँव भर ल जानबे।" है नी? बरा पीठी ल धर के आइस, "एला बनाव, मैं नहाय ल जात हूँ।" बाम्हन नहाय ल चल दिस, बमनीन कथे, "दुए झन तो अन दई, अब काला नान नान बनाहूँ," कहिके, वो रोंठ रोंठ बरा बना दिस, साहब बड़ बड़, पांच ठन बरा बनाइस, हथौरी चाकर असन, बड़े बड़े। अब पांच ठन बरा बनिस गा, बाम्हन नहा के आइस तहन कथे, "दे वो बरा, भात दे।" दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हस?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" "नी देन दई, जे खाए आत ते खाए पांच," कहाथे। "हम तेल फूल में जरे फूरे हम बनाम। त मैं त मांग के लाने हंव, मोला दे।" "नी दे, खाबे त खा, नी झन खा," किहिस। बाम्हन गुसिया गे गा, "नी खाहूं उसने।" "झन खा दई, दू दू ठन तो दे हन।" बाम्हन उठ गे अउ रिसा के सूत गे गा। अब बाम्हन नी खाही त बमनीन थोरे खाही। वहू रिसा के सूत गे। ओती वो मुंह करे हे, एती ये मुंह करे हे। दू ठन बरा थारी माड़ गे अउ तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माढ़े। कइसे? अब बाम्हन रिसे रिस में कहि दिस, "जे अघवा गोठियाही, हाँ, तेह दू ठन बरा खाही।" बमनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" अइसे किहिस अउ सूत गे अगल बगल मुंह करके। दिन बुड़ गे ददा, मंझनिया नी खाई ते नी खाई। कइसे? संझा हो गे, अंधियार, उहां ल मुंधियार, उहां ल भैंसा मुंधियार, उहां ल हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिन बुड़िस ना, तब बमनीन कथे, "अई, दिया बत्ती के बेरा हो गे, उठ जांव का दई?" "मैं नी उठों, दिया बारहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बमनीन दिया बारे बर नी उठिस गा। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जांव का?" कथे, "मैं नी उठों, आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन उठे न बमनीन उठे, मंझनिया नी खाई ते नी खाई, संझा घलोक नी खाइन ददा। अब दूधी जुवार ले नी खाई तेकर नींद परही वो। 12 बजत रात ले छटपटाइन मन बाम्हन बमनीन मन भूख में। हाँ, भूखा में अइसे नींद पर गे, ते बिहनिया पोहाइस तेला नी जानिन, बनिहान निकल गे, 8 बज गे। बनिहारिन मन कथे, "अई, आन दिन महाराजिन मन उठ जाए, आज कइसे नी उठे?" "ये महाराज, अब उठो नहीं दई, आन दिन तुमन उठो, पूजा पाठ करो त हमन उठन, आज कइसे नी उठत हस?" "ये महाराजिन।" वो महाराजिन कथे, "मैं नी उठों दुखही, तोर संग गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" चिट न पोट, "ए महाराज, अब उठ ना।" अब चिल्लात चिल्लात गांव के मन सकला गे, "का हो गे?" कथे, "एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, अब ये मन नी उठत हे।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिन गा। बाम्हन सुन डारिस, बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगान, अब ये टोर दिही त काला ओधाबो, टोरन दे, हम नी उठन," किहिस। मारिस धक्का जवान हमन, कपाट टूट गे गा, अउ कपाट टूटिस त बाम्हन ल जाके उठाइन, "ये महाराज, ये महाराज।" चिट न पोट, वो मने मन में महाराज कहाय, "टोर तो डारे, अउ काला उठहूं," कहिन। कपाट ल टोर डार रहा। चिट न पोट गा, "उठ न महाराज," कथे, चिट न पोट। गांव के मन कथे, "नहीं हे भइया, महाराज बीत गे जी। वो त हला डारे यार, मैं खुद हलाए हूं," कहाथे। अब वो जियत हे अजरहा, अउ ओला मरित घोषित कर दिन। "जाव महाराजिन ल देखो।" हाँ, गांव के मन जाके महाराजिन ल उठाइन। "उठ न महाराजिन, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ल देस या। उठ न," कथे। "वो नी उठत हे। मैं तोर संग गोठियाहूं दुखही तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" चिट न पोट, महाराजिन, गांव के मन कथे, "माता मन सती हो गे या, सती हो गे महाराजिन। महाराज सन में वहू बीत गे, सती हो गे।" वो सती नी होय, अति करत दुखही। मरे के एक्टिंग करत हे सती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव म ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बमनी मर गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो।" वहू ल सुनत हे ओहा। ओ बमनिन कथे, "निकालन दे, हम नी उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा निकालन दे, नी उठना हे। ये चैली बंधा गे, कपड़ा ओढ़ा दारी, हड़िया म छेना गुंगवा दारी, लई फोरवा दारी। हाँ, चार झन बाम्हन ल बोहिन, चार झन बमनिन ला, अउ लई छीते के शुरू हो गे ददा। राम नाम सत्य हे, सबकी यही गत्य हे। बमनिन कथे, "छीतन दे, नी उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों झन मसान गड्ढा लेगत रहे गा, ओती ले आत रहे पुलिस वाला। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, हे नी? पुलिस वाला कथे, "अरे, दो दो लाश है, क्या है?" कथे, "महाराज, महाराजिन हे साहब, अब बीत गे त मसान गड्ढा लेगत हन।" "महाराज है?" कथे, "हाँ।" "चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस गा। अब पुलिस वाला घलोक चल दिस। पुलिस वाला गिस त घोड़ा बर खूंटा ठेस दिन, घोड़ा के बागन ला बांध दिन, अउ सियानहा मन पुलिस वाला सन बइठ गे। सियान मन कथे पांच झन लइका मन ला, जवनहा मन ला, "जाव रे तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिस गा। त पांच झन टूरा मन गिन रचे बर, त एक झन डारा डोलात रहय अइसे। जियत मइनसे के माछी खेदइया नइ मिले, मरथे तिहां अइसे डारा डोलात रथे। एक झन ओकरेच कर बइठे रहिसे, "धुको गा," कथे, "या, मर तो गे, अउ काला धुकबे, ओला गरम ही, वो तो भूंजही अभी।" चार झन मन चिता रचत रहय, अउ चार झन रचत रहय, ते मन कथे, "हाँ, पति पत्नी तो यार, काला एके ठन चौड़ा चिता रचो, पति पत्नी एके म लेस देबोन," किहिस गा। अब बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतई, उहां ल बम्हनिन ला, ऊपर में अउ खोटला ल राखथे बड़े जान। बाम्हन के छाती म अब्बड़ लकड़ी मढ़इन गा। बाम्हन कथे, "भगवान, इसने म आगी धरा दी।" बाम्हन सुते रहत हे, फेंकिस खोटला ल गा, भड़ाक ले, अउ भड़ाक ले फेंकिस त उठ गे। "ले वो, तें तीन ठन खा लेबे," किहिस गा। बमनिन उठ गे, "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। "भागो, भागो," कथे। "कइसे?" ये बमनिन अउ बमनिन, बाम्हन जाग गे। बमनिन जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहत हे। अब बाम्हन ह दू झन ला, रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। ओ, सब भागे लग गे, अउ सियान मन भागही तो पुलिस वाला होय ल का होही? वहू ला डर हे का? वो घोड़ा म चघ गे ददा, वो खूंटा के बागन ला हेरा नइ पइस। डरे डर में मारिस कोर्रा नहीं, खूंटा टोर दिस घोड़ा। खूंटा टूटहा खूंटा बागन में ओरमे हे, घोड़ा भागे, अउ उदक के वो खूंटा ह पुलिस वाला ल भड़ाक ले परे गा। अब भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नइ करे हों दई, आय भर रहे हों मैं हा," कहत। वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, वो रचइया मन पांच झन रहन ते मन तो गोड़ा तरी म खुसरे रहा। "आना रे," कथे, "नइ आन वो, वो चिन डारे हमन ला।" अब तीन झन ला खाहूं कहत हे, बमनिन जादा खा खाय। अब बाम्हन ह दू झन ला, घरो घर कपाट लग गे, एमे झगरा होत हे बाम्हन अउ बमनिन। "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन," कहा। अउ छेव घर वाला मन अइसे कपाट के सेंध वाले देखत रहय। कपाट लगे त सेंध वाले देखत हे, उदे उदे आवत हे, कथे, "हमरे घर पांच झन हन दोखहा, झन चिल्लात रह," कहे। डर का नइ करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच गली म तो बाम्हन अउ बमनिन चिल्लाइन गा, "हमन मरे वरे नइ अन बबा, बरा के झगरा हे, बरा के।" त जे मन मंतर जंतर जाने ते सियनहा मन पहुंचिन, "का होगे?" कथे, "मरे वरे नइ अन बबा, बरा के झगरा हे। अघवा के गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा के परान निकल जतिस, जा तुंहर बरा ल खा डार।" वो बरा ल जाके देखथे त ओमे लार ओरमत रहा। दिन भर अउ रात भर में वो बरा बांची वो, हे नी, वो लरा गे रहा बरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न बाम्हन खाइस, न बमनिन खाइस, अतकी मजा पाइस, जियत जियत मसान गड्ढा भर गिन ओमन। तो लालच बुरी बला हे, लालच करबे, तेकर जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना? सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 सिया राम राम राम, राजा राम जय। सुंदर। तुलसीदास महाराज भिक्षा भ्रमण करत करत उही राजापुर गांव में पहुंच गे। राजापुर गांव आइस ना, त भिक्षा मांगे लग गे। गांव के मन कहे लग गे, "ये का सुंदर ब्राह्मण, कहाँ, कोन गांव रथस महाराज?" कथे, "इही मोर गांव ए दाई, मोर पिताजी के नाम आत्माराम दुबे, अउ माता के नाम हुलसी। अई 12 महीना में जनम धरिस तिही लइका ए दाई।" कइसे? होते साथ माता पिता बीत गे, गांवे के लइका ए कहिके गांव के सियान मन दान दे लग गे। गांव प्रमुख मन कथे, "अरे गांव में एक ब्राह्मण रहना जरूरी हे जी, एक काम करो, एकर टूटे फूटे कुटिया ल बना दो अउ ब्राह्मण ल इहिंचे निवास कर दो।" हाँ, गांव के मन ओकरे घर ल बना दिन ददा, टूट फूट गे रहय तेला। "महाराज, ये तोरे घर हे, ये तोर जन्म स्थान, अब इहिंचे रह, आज ले इहिंचे निवास करबे।" त गा, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। कृपाराम, हाँ, कृपाराम के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। कुमारी कल्याणी नायक, धनेश्वरी नायक परिवार के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास महाराज उहिंचे निवास होगे, सज्ञान होगे रहय गा, जवानी अवस्था। गांव के सियान मन कथे, "अरे, गांव में ब्राह्मण रहना जरूरी हे जी, अब एके झन कइसे?" हाँ, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय। त एक काम करो, एकर दाम्पत्य सूत्र जोड़ देथन। त तुलसीदास ल नी बताइन, अब बिना बताए यमुना नदी के पार करके एक ब्राह्मणी माता निवास करे हे। एक झन बेटी, एक झन बेटा। बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहिंचे पहुंच गे, सियान मन कहे लगे, "माता राम, तोर घर लड़की सुने हन तब आए हन।" कथे, "हावे तो बबा, हमर गांव ब्राह्मण रहिथे तेला जानत हो?" "वाह, कइसे नी जानहूं गा, सगा ए तेला।" हाँ, ओकरे बेटा अयोध्यापुरी ले, हाँ, वेद के ज्ञाता होगे, कर्मकांडी ब्राह्मण, वेद के पाठन करइया ए। आ गे त ओकरे बर हमन मांगे ल आए हन। दई ददा बीत गे, गांवे के मन, हाँ, माता पिता बन के जस ल कर देबो कहत हन। कथे, "ठीक बात हे बबा, लेकिन मोरो करा शादी करे के ताकत नहीं हे।" कथे, "हमन दोनों डहर के चूल्हा ल फूंकबोन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के सियान मन बड़ा धर्मात्मा, "हमन दोनों डहर के शादी ल देखबो, गरीब हे वहू लइका हा, हमी मन चंदा करके निपटा देबो।" तय होगे ददा, फल दान नरिहर फोर दिन, शनिचर के तेल, एतवार के, हाँ, मैन, सम्मार के बरात लेके आ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तय होगे, दुल्ही ल दूल्हा नी देखे हे, ना, हे ना? कइसे? न दुल्ही ल दूल्हा नी देखे हे, न दूल्हा ल दुल्ही नी देखे। पहिली इसने तय होय, आजकल उसने होही? जा रे, कांटा कुसरी में देख के आए हैं छोकरी, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाथे, हाँ। कइसे? टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस वींस सब, "लीजिए चाय," कथे, "जोरदार है।" मरबे अजरहा, काम बूता ल नी जाने हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही, त बहू ल कइसे करबे मांग के? हर चीज बर, हर चीज, हाँ, के जरूरत हे, पढ़इया बर पढ़इया, कइसे? हाँ, कमइया बर कमइया, त तो बनही। एक झन उसने टूरा रहय गा, हव, दई ददा मर गे रहय, मुरहा पोटा, गांव के सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन" किहिन। लड़की देखे जाय गा, जिहां जाय तिहां कैंसिल हो जाय, काबर? ओ रहय तोतरा। अउ तोतरा बर कते टूरी हे, हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल होगे ददा, लड़की नी मिले। अच्छा बातचीत चलत रहय, तोतरा दे। अउ तोतरा बर कते लड़की हे, नी जान हम तोतरा मोतरा बर। ये सियान मन ल अउ किहिस गा ओ तोतरा टूरा। ये धमऊ तलोन गा कथे, नी जान, हमर जबान ल काटत दो कहा। झन गोठिया कबे तोतराई देथा। बर बिहाव होत रहतिस तहन जीवन भर तोतरात रहते। एकनी फलदान शादी के होत ले चुपे रहते। ये दारी इतनी दोथी आंव कहत हों गा किहिस ओ। ये आखिरी बार हे। ये दारी कहीं कैंसिल होइस, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन किहिन। अउ गिन गा, इहिचे आगे कांटा खुसरी, मोट डांट लड़की। दम्मा, दम्मा सही पानी दिस, पांव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। अउ लड़की के ददा सुन डारिस, मोर बेटी ल मांगही कहिके लड़की ल कथे, "जा बेटी, चाय नाश्ता बनाबे।" अइसे किहिस गा, लड़की चाय नाश्ता बर चल दिस, ओतकी जुवार लड़की के ददा ह पूछ पारिस लड़का ला, "का नाव हे बेटा तोर नाव?" कही। तोला झन गोठियाबे कहे रहय, तोतरा ला, वो नी गोठियाइस गा। तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव? नी गोठियाइस, अउ नी गोठियाइस त वो लड़की के ददा कथे, "ए भगवान, इसने में कोंदा ओंदा हे का?" अब कोंदा हे का किही तहन एक झन सियान खड़े होगे, कोंदा नी होय गा त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। ए लगे, आज मंगलवार हे बाबा, ये उपास रथे। हाँ। काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। ओतकी जुवार छोकरी सेव केरा नाश्ता धर के आत रहा। हे नी? आज मंगलवार उपास रथे, ये काकरो सन बोले नहीं, वहां तक तो ठीक हे, नहीं बोलना हे कहे रहा हे। न खाए नहीं किहिस गा, टूरा कथे हत तोरे अजरहा डोकरा। भले नी गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करत हो। सब झन सेव केरा ल झोंक लीन, टूरा ल नी दीन गा। वो तो नीच खाय त काला दी। का करे टूरा कथे, कतका जुवार खाही? कथे दिन बुड़ही तक खाही। वो टूरा कथे दिन तो बुड़न दे, तब दमोरहूं किहिस। अब उपास रतिस ते बने पूजा करतिस। हाँ, अगरबत्ती तुलसी चारा म कोचक दिस, अब बइठ गे, अउ झोंकई त भात यहाँ भठेला सटक जाय के लगे। हर गांव रथे उसने खवैया, हाँ? सब गांव में। अउ मांदी मेला में बइठबे तब पता लगथे, ये कइसे खाथे यार? तोला का करना हे, दुखही वो खाथे। सब गांव में रथे, अउ सब जानत हो, कते जादा खाथे तेला। अउ तोर गांव के ते जान, हम ठेका थोरे ले हन। हमरो गांव में एक झन हाथ झोंकही नहीं ते घबरा जाबे। अउ ते अतकी खवैया नी सकस, वो झेल दिही, ओतकी एक अउ ले ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सबला अलग-अलग भोजन, ताकत सब दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दिन तिथि धर दी, शनिचर, हाँ। ये लइका के दिन तिथि धरा गे, शनिचर के तेल, एतवार के मैं, अइसे कहि के सब बातचीत हो गे अउ रात के खाए बर बइठिन गा। हाँ, तोला झन गोठियाबे कहे रहे हो, तोतरा टूरा ला। अब छोकरी भात वात दिस त जवनहा खवई ल कबे सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। अब पोरसोना धर के छोकरी रसोई कुरिया डहर ले निकलिस। हाँ, त ओला झन गोठियाबे कहे रहा। अब जइसे पोरसोना धर के निकलिस हे, वो गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू, छुछंदर। अब गरगर गरगर अइस, वो पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे ददा। अब कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही वो। वो टूरा उठ गे, तू-तू, तू-तू किहिस, वो तो तोतरा हे, काला छुछू कही वो। तू-तू, तू-तू किहिस। अब तू-तू किहिस त वो टूरा रहा ते कथे, तू-तू नी होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहा ते भात ल पतरी मुलक डारिन ददा। ये टूरा तू-तू कहाय, वो टूरी रहा ते कहाय, मुतवा कहाय। हे नी? सियान मन खात रहा ते मन कथे, अरे भगवान सबके जोड़ी जांवर बनाए हे भइया। कइसे? जइसने टूरा तोतरा हे, तइसने बहू तोतरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तू-तू कथे, वो मुतवा कथे, भगवान सब बर जोड़ी जांवर बनाए हे। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। अउ तुलसीदास ला बताए लग गे, बेटा, हमन तोर रिश्ता तय कर दे हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिश्ता तय कर दे हन किहिस ना, तब तुलसीदास कथे, तुही मन ल माता पिता मान के ये नगर में निवास करे हंव बबा। अउ तुमन सोचत हो ते अच्छा बात ल सोचे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि तय हो गे। हाँ, पहिली दुल्ही ल दूल्हा नी देखे, न दूल्हा ल दुल्ही नी देखे रहय। हव, वो नी जाने। दुल्ही हा, ये दूल्हा डौका मेछर्रा ए धुन बड़वा ए ते। वो डोकरी दाई ल पूछो, जानही अपन जमाना के बात रहा। अइसे? अब तो देखे दिखे बिना बरे बिहाव नी हो, पहिली बिना देखे, वो दूल्हा ल देखे नी रहय। ये मेछर्रा ए धुन बड़वा ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। वो तरी डहर वो रमथे। पहिली थलकुलिया म चाहा पिए, त पहिली भोग ल वो मेछा लगा। आधा बांच जाय तेला घरवाली दे, ये दो, कथे, टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। दूसरा नंबर के मेछा कोकलेन छाप ऊपर डहर चघथे। एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे खड़े हो जाथे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक चढ़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, टाइगर मेछा हुई दे अशोक भैया के, तुंहर गांव को तरुण के बाबू के, अउ टाइगर मेछा हे अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वइसे अड़ेच रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सब झन, हाँ, दुल्ही दूल्हा ल देखे नी रहय। हाँ, दूल्हा ला दुल्ही नी देखे, ना दुल्ही ल दूल्हा नी देखे। दई ददा मन जेकर सन धरा दीन, ओकरे सन जीवन बिताय। तुलसीदास महाराज ला गांव के मन हा, हाँ, चंदा करके बर बिहाव करे लग गे गा। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बुढ़ी बांची, हर चीज तैयारी करे लग गे। तेल हल्दी चढ़त हे तुलसीदास महाराज। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोरे बांधन कुम्हला। दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बांधन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाय लग गे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खैन पीन सुत दिन। हाँ, अब बिहान दिन मंगल गान मड़वनी मंत्र। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं। चलो, चलो, जल्दी जल्दी नौहा खोरा बरात जाना है। नौहाइन खोरई, धेती सुरानी बंगाली, अइसे वाला मौर, अइसे। कभी भी मौर बांधो त अइसे वाला मौर बांधो। हई अब्बड़ सुंदर हे दूल्हा, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांध। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, अइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे, त कइसे मौर सोभबे? अइसे बंधाही त सोपत बनी। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाय बर दूल्हा बनत हे सजरहा। अइसे वाला मौर बांधो, वो तो गाना बने हे गा। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। तब तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। पहिली के हीरो हीरोइन मन राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे। कइसे? अब के गाना ल ते सुने सकस, ना बोले सकस। भगा के ले जाओ, मारो घलो। कते ल भगा के लेगही, तमाशा हो गे। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे, अउ ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। तग, हे नहीं तो जीवन में माता पिता जनम करे हे, अतका बड़ संस्कार ल बना के रखे हे, तो कम से कम माता पिता के नाम ल रोशन करो। एक बात अउ बता देथों, ये जाति बने हे ना, ते अपन अपन कुल संविधान ल बनाए बर बने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण में वर्णन नहीं हे, दे ठाकुर हे, दे हा, हे नहीं? हाँ, यादव हे, दे अइसे वाला बात नहीं हे, एमे मानव जाति के वर्णन हे। हाँ, मनुष्य योनि के, लेकिन एला बनाए कोन हे? हमर पुरखा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो जाति से कोनो बड़े नहीं हे, कोनो छोटे नहीं, अपन अपन जात के सब बड़े। काबर मइनसे तो हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन संविधान ला बनाए बर अपन अपन, हाँ, सगा में ही बर बिहाव हो जा। दुनिया में अतका अकन तोर सगा हे त का ओ टूरा सही नहीं मिले, आन जात सही तोला, ओकर ले ज्यादा सुंदर मिली। कम से कम मन में धीरज तो राख, भगवान तोला जनम दे हे त ओकर ऊपर विश्वास तो राख। त आजकल सब भागत हे, तेकर कारण उहे, दुए दिन बने बने तहान दे दनादन दोय दोय भदा भद शुरू हो जाए। भोरहा मत रख, उही दिन ले दई ददा ल सुरता करते आई, हमर पापा एको रहपट नी मारिस हे, आज मारत हे, अउ मरबे, जाबे अउ ओकरे बर। वो दुए दिन हे, बने लागत हे ते। त गा, ये जिनगी चारे दिन के तहन ओ पार सजा हे ददा। तब जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। ओ जिंदगी है चार, हाथ ऊपर जोरदार, सब ल अइसे टांगना हे। हव, ये जोक्कड़ गाना हे, वहाँ वो मन गाए हे। हरी भैया मन, हव, अब्बड़ नाचे गा, अउ जब ले मैं देखत हों नहीं, उसने दिखथे भाई वो। न वो मोटाए, न सुखाए। ओतकीच पन हे, वो एके ठन पैंट ह जीवन भर पुर जाही ओला। हव, उसने दिखथे, ओतकीच पन। न कभी भी वो सुखाए, न मोटाए। चलत रहन ओ दारी नाचा में, तब नारद भैया पेटी बजाए अउ मनसा ढोलक वाला, एकर बाबू पुराना बेंजो वाला हे, उंकर मन के जोड़ी रहिस हे। हाँ, कांदा गड़ी से, हाँ, महेश यादव, ओकरे सुपुत्र हे, हे नी? एकर बाबू मन सन हमन सब जात रहन, मैं पढ़त रहंव छुरा में, तब महूं ल लेके जाए। चल ना एक गाना नाचबे तो मुसनिंदा हूँ, गारी देथे गुरुजी मन। कइसे? अउ उहाँ स्कूल में घलोक संगीत प्रभारी रहे ना, छुरा स्कूल में। सब इहिंचो ल जाए, सब पढ़े ला। ये बालेश्वर यादव वादव सब पढ़े। सिवनी, कामराज, पेर्रा, सब कहाँ के स्कूल रहिस ओ दारी, वो सब छुरा में जाए ते। हव, उहाँ संगीत प्रभारी रहे, कोई भी स्कूल में पेश करना हे तो मोला देखातिन, मैं पास करतेंव, तब वो स्टेज में जातिस। उसने रहिस हे। हव, बचपन ले तुरतुरिहाच रहे हम। हव, ऊंचो गाना गा, हे नी? हव, त उन लेके जाए। हव, ए मन, चल ना एक गाना गाबे, त ओ दारी एके ठन गाना चलत रहय। तू, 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 तारा वाला। हव, उही गाना म गांव, तहां रात भर सुतो, तुमन मरो, नाचत रहो रात भर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ समय में उंकर मन के गाना मन चलत रहय। त गा, सिवनी के टेरहा डोकरा। हव। उंकर मन सब जान, छुरा के रूपनाथ तो नजरिया रहय। हव, 19 तारीख के उंकरे घर छट्ठी हे। हव, वो घर में जा जुआ कइसनो करके खंधा डारिस हो। हम 3 दिन ले ओती ल बोल के आहूं, अउ 19 के छुरा में रूपनाथ सब्जी वाला, चुंदी वाला वो नजरिया, अउ उंकरे घर हे कार्यक्रम, ओकर नाती आए त छट्ठी में हमरे कार्यक्रम रखे, छुरा में होही, महामूली पारा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। तुलसीदास महाराज के, हाँ, बराती के तैयारी होय लग गे। गाड़ी बइला म बराती गा, चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। कबीरदास जी कहि दिस, ये दुनिया के मन उल्टा नाव धरथे ददा। चलती को गाड़ा कहे, गाड़ा काला कहना चाहिए असल में? एक जगह गड़े हे, एको ठन खूंटा ल गड़ा दे, ओकरे नाव गाड़ा होना चाहिए। त ढूलथे तेला गाड़ा कथे। चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, खोवा मतलब खो जाना, गंवा जाना। त वो सही साबुत हे तेला खोवा कथन। एक करही दूध ल औंटा दे, वो खोवा मिठाई बन जाय। कइसे? अउ सही साबुत हे तेला हमन खोवा कथन। असल में गंवा जाना अउ खो जाना, ओकर नाम खोवा होना चाहिए। सही को बही कहे। व्यापारी मन बही खाता बनाथे, अउ ओमे का लिखा रथे? सही सही। दुकान वाला मन, फलाना अतका देना हे, अतका लेना हे, अतका उधार हे, अतका ले बर हे, अइसे कहिके लिखे रथे, ओमे सही सही लिखा रथे। अउ खाता के नाव का नाव हे? बही, हे नी? असल में ओकर नाव सही होना चाहिए, सही खाता। सही सही लिखा हे त बही खाता बना देथे। अउ बइहा जाही त वो सेठ ह बाँचही, वो खाता बइहा जाही त। असल में ओकर नाम सही खाता होना चाहिए। कबीरदास जी कहे हे, चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दुनिया के रीति उल्टा हे ददा, अलग-अलग नाव धरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका मन के घलोक नाव धरत हो ते बने धरो ददा, हे नी? हव, वो लइकापन म नाव रथे, जे चारों पन म सूट होथे वो नाव। पहिली कतक सुंदर नाम धरे, नारायण, हे नी? हव, राम, वो चारों पन में वो नाम ह सफल होय। आजकल गोलू, त गोलू कब तक सूट करही? ओकर शादी नहीं होय तब तक। कुंवारा छोकरा हे, गोल मटोल हे, त गोलू। हव, शादी हो गे, तब हो गोलू। अब गोलू के एक झन लइका आगे त, वो गोलू के लइका आगे, त ओला चिल्लाही, "ये गोलू!" अइसे कही त लइका ल कथे त ओकर ददा ल कथे। फरक पड़ गे ना बात ह, हे नी? ये, अब अधेड़ उमर हो गे, डोकरा हो गे, तेला गोलू कबे त बनही? ये गोलू कबे, वो तो चेपटा हो गे, कहाँ गोलू? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन पीहू कथे, पीहू। ये पीहू, अइसे कहे त लइका हावे तब ठीक हे। हव, हे नी? हव, चाहा पीही, पानी पीही, दूध पीही, पीहू कबे ठीक हे। अब अधेड़ हो गे त, ये पीहू कबे, त काला पीही कथे। उधार नी जाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई नाम हो तो चारों पन म सूट हो जाय। लइकापन म साठ नाम धर सकथो, गोलू धरो, पीहू धरो, अच्छा बात हे, लेकिन ओकर पेड़ी नाम अलग रखो, जे चौथा पन म ओकर काम आय। चारों पन म, साखोचार में काम आय, अइसे नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज में नाम ह तो अग्रसर रथे, बिना नाम के कोई काम चल ही नहीं सके। त नाम अइसे रखन, जेमे जीवन सुधर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास रत्नावली बइठ गे, धर्म टीका शुरू होय लगे। गरीब घर के शादी गा, का करे, ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों बइठे हे, धर्म टीका शुरू होय लगे। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। दाई तोर टिकै नोनी अचहर मत भांवर। ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। कइसे? त बेटी बिदा करथे नहीं, त सबले जादा कोन रोथे वो? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय। वो टिकान टिके हे, तेकर सेती रोथे बिचारी। वइसे सबले जादा कोन रोथे? माता। वो फॉर्मेलिटी हे, भोरहा मत रबे। वो मउर के सोपत ले, मैं का करों बेटी, कही वो। देखो गा, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओट चाबत हे। कइसे? अउ डेरउठी ल बहिर निकलही तहन टूंग टांग उठ जाथे उही महतारी। रमेसरी, अरे रोटी पीठा ल सकलो नहीं, त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। अरे पर घर ले त हमू आए हन, पर घर जात तेकर बर का रोना। तब बेटी बिदा करथे, सबले जादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटी के हृदय, हाँ, 36 टुकड़ा हो जाथे गा, बेटी बिदा करथे पिता ह ते। हव, भले ओकर आंसू दुनिया ल नी दिखे, लेकिन हृदय दहल जाथे। तब तो महतारी मन बाप के, हव, कसम खाथे, झगरा होथे। हमू बाप के बेटी, लुटुर पुटुर बेटी समझ के हस कहात हे। अरे आ ना रे, डेरउठी म नी जान तो डेरउठी नी खुंदा। हमू एरे गेरे के बेटी नी होन। बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। हमन, हम माँ कसम खाथन, कहीं झगरा होथे, माँ कसम रे, का समझथस ते? एक कनिती करा के बता कहात रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव हे एक झन उसने, झगरा होही नी, माँ कसम ही करा के बता कही। अब ऊ कराबे नी तो अउ घुस जाही, एक करा। अइसे कहे, उसने करत करत अपन घर चल देथे, फेर कहीं नी करे बिचारा। मैं कथों अच्छा करथस, कम से कम कसम तो पारत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता महतारी के दुलौरी बेटी अउ, है नी, बेटा, अउ बाप के दुलौरी बेटी। हाँ, बाप के कसम खाथे महतारी। एक, अब बिदा होथे, त सब माता मन समझाथे, देख बेटी, हाँ, मरे म निकलबे, फेर जियत भाग के मत आबे, हमर लाज ल राख लेबे बेटी। पहिली के माता मन समझाय, दुख अउ सुख सब घरे बेटी, हमर लाज ल राख लेबे या, अइसे कहिके समझाय। आजो काल के महतारी मन समझाथे, लेकिन उंकर समझई ह फरक पर गे। ओमन कइसे कही, देख रे, तोर सास कहीं कही ते फोन करबे, हमन आधा रात के आबो तोर पापा संग। त ते ओ घर ल बनात हस ते बिगाड़त हस कथों। समझई समझई म अंतर हे। हाँ, पहिली के मन समझा दे, सब बात ल बताय, अब के मन हा तोला कहीं बोलही त बताबे, धमकी बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब बिदा करे गांव भर के, अब्बड़ लगाव मइके से गा पहिली बेटी माई मन। कोनो गांव के आदमी चल दे, ते ओला खोज डारे, "चल न भइया, हमर घर चाहा पी लेबे।" वो जे आदमी जा रहे तहू कहाय, "गांव के बेटी माई हे जी, नी जाबो ते कइसे बनही?" अइसे कही। जाय उंकर घर बइठे बर, सिरा जी। अब काकरो से कोई मतलब हे? वो देखा बेटी आहे तुम्हर घर तो, वो तो वह पारा के गा, हमर पारा के थोरे। कइसे? अब पहिली देख डारे रद्दा म नी दउड़ जाय। हाँ, एक दिन हमन ला धोखा होगे। राजिम डहर जात रहन, ओ दारी दाढ़ी मेछा नी रिहिस गा। हम मोटरसाइकिल में जात हन, पिवरा पिवरा पहिरे हन, अउ कीर्तन में जात रहन, अउ किरवई ल नहाके हन, अउ एक झन निंदत रहय, पति अउ पत्नी दुए झन रहय, अउ निंदत रहय, कोन जनी वो का समझिस ते ददा, "ये भांटो, ये भांटो" किहिस गा। मैं सट ले ब्रेक मार देंव, कते डहर ले सारी निकल गे रे कहात हंव। अब आइस गा, मुंह कान ल नी देखिस, आइस अउ हवा ह पांव परिस, ऊपर ल देखथे, "अई, ये नी होय दई" कहात। अउ नी होय किहिस तहन ओकर घर वाला घुसिया गे गा, ओला गुर्री गुर्री देखे लगे, "घर चल ले, घर।" जन जन ल भांटो कबे कहात। मैं ओकर नेत घात ल देखेंव तहन केहेंव, "मारबे पीटबे झन रे भइया, अब भोरहा हो जथे, कइसे करबे?" अब राजिम डहर अब्बड़ पिवरा पिवरा पहिरइया हे, वो भांटो कही भोरहा होगे बपरी म, कइसे करबे? मारबे वारबे झन के। तब फेर नींदे ल गिन ओमन। उही दिन ले कोनो भांटो कथे त मैं नी रोकों। धोखा खाय बर थोरे रोकबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता रत्नावली लेवा के नान ली, गरीब घर के शादी गा। जब ले तुलसीदास शादी करके नानिस हे, हाँ, कथा कहानी ल भुला गे ददा। कइसे? कइसे? त मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे वो। मुड़ी ल डोलाव। एको ठन प्रतियोगिता म देखे हस? मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे का? मुड़ी ल थला। कई झन तो सुकुरदुम होगे। वो जतका जुवार ले आहे, उसनेच करे हो। उसने डर लागथे मोला, ले लुलाय बर आहे, भारे के ले। कम से कम, है नी, हूँ हाथ कहा, हाँ, अब समझ गे, मोला कहाथे कहिके। वो अब्बड़ जुवार के उसनेच कर दिस। मीराबाई ला, है नी, मारे बर ओकर घर वाला ह जहर दे दिस, ओकर पति ह। राजा घर के रानी बने रिहिस मीराबाई, मेवाड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अउ रानी हे, राणा कहात लागे तेकर पत्नी। अब वो साधु मन के इसने भजन कीर्तन होय ना, तेकर वो राज रानी ते आ जाय तमोरा धर के, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, टुनुन टुनुन कहि बजाय अउ नाचे गा। ओकर घर वाला घुसिया गे, ये साधु मन कर जाके नाचथे रे, एक काम करो रे, एला डेमो करान देव, मरही तहन दूसरा बनाबोन कहात। अउ चपरासी मन दूध में जहर डार दिन, डेमो करान, एती ल देख न वो, डेमो करान डारे हे, अन तेल देखथस। जहर डार दिस, अउ जहर डार के लेग गे गा मीराबाई करा। ए दे माता जी दूध, हाँ, कथे ले मढ़ा दे। त कोई भी चीज ला खाय पिए ना, त भगवान ला भोग लगा दे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया, ये तोरे देन ए, तोरे कृपा ए, दूध दही ते खवैया, आज मोला मिलत हे, भोग ल ते लगा ले, तहन मैं पावन करहूं महाराज। कहिके भगवान कर चढ़ा दिस ओला। देख, भगवान में अर्पण करबे त कतका पावर हे। तब मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। मीरा। ताली ल बजाव, नी बजही देवता चघही। हव, मैं कांटा खुसरी के देवता ल वहां कले पांव पर दे हमें। हे नी, जिहां जाथन ते गांव पांव पर के आय। रामायण के सूत्र हे, प्रबसि नगर कीजै सब काजा, अउ हृदय राखि कौशलपुर राजा। हनुमान जी गिस नी लंका, त हृदय में राम के निवास, अउ गांव देवी देवता के वंदना कर दिस। हनुमान जी कहीं बिगड़िस? त ये सूत्र ल अपनाव, जे गांव जात हस, त वो गांव के, हाँ, प्रणाम कर ले देवी देवता के, वो गांव तोला कोनो झगरा करे सके, न कहीं करे सके। हव, घुसिया जाही वो शीतला माता, तो कहा, सगा हे ते झगरा करत हस कहे। कइसे? ओकर आशीर्वाद होथे ना, हाथ ऊपर जे भजन नहीं करही, सोच ले, वो झूपही त हुम देवइया नहीं हे। त गा, मीरा के मारन हित कारण, पठियो जहर घरोसो। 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 अजी राम कृपा से अमृत होई गयो, हंसी हंसी पान करोसो, पारोसो गाईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गाईसो, सिया रघुबीर भरोसो मा। ओ भरोसो गाईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गाईसो, सिया रघुबीर भरोसो मा। भरोसो गाईसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गाईसो, सिया रघुबीर भरोसो मा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में केवल ध्रुव की ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मीराबाई, हाँ, जहर ला अर्पण कर रहिन हे, अमृत के बरोबर होगे। मीराबाई पीस ते मरिस नहीं दादा, हे नी? उसने करत करत ओकर पति छ मर गे, मीराबाई अमर हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान में अर्पण कर ले तब खा। लइका ला 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। साधु मन सन 12 साल रबे, त ओकर एक ठन गोठ ल जानबे ते। त 12 साल रही, तब मुंडन संस्कार कर दी, जनेऊ संस्कार करी। कइसे? अब तोर नाव ल बदलबो बेटा कि। हाँ, त मोर नाव त बने नाव हे गा, राम बोला। कथे छठी नाम हे बेटा, ये साधु सही में अउ नाम बदले लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त का नाव रखूं महाराज? कथे प्रभाव उच रही, नाम अलग रही। त का नाम? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, अउ सी मतलब सीता, अउ तीनों के चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धरम कमाबे। दुनिया में धरम कमाबे। रामे नाम गुण गाबे। होगा, तेरा नाम भी तुलसी होगा। तेरा नाम भी तुलसी होगा, तेरा नाम भी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, सिवनी से आमनी, हाँ, की ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम तुलसीदास होही बेटा। हाँ। अब पक्का साधु अभी नहीं बने हा। जब तक जन्मभूमि से भिक्षा भ्रमण करके नहीं आनबे, तब तक साधु थोरे बनबे जी। उसने तो कोनो दाढ़ी बढ़ा घूम जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चोवा चंदन लगा घूम जाही। असली साधु उही हरे, जे अपन खुद माता पिता के हाथ से भिक्षा भ्रमण करके लाने। ओतकी जुआर रोही महतारी बेटा, ते साधु बन के झन जा रे, अउ दई ददा तोला पोटार के रोही, है नी? भाई बहिनी रही ते मन रोही, गांव के सब झन रोही, ओतका जुआर ते हा साधु, साधुता म रबे तब ते साधु आ, है नी? ले भाई के नहीं जाओ रोवत हे कहिके, ऊंचे मिल गे त कहाँ साधु बन? उही असली परीक्षा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा। त मोर दई ददा ल त नी जानो महाराज। कथे, है नी, दई ददा तोर नाम ल हमन बतात हन। हाँ, तोर पिता के नाम आत्माराम दुबे, माता के नाम हुलसी, अउ दोनों परम धाम चल दे हे। वो गांव आज भी हे राजापुर गांव, वो गांव ले ते भिक्षा भ्रमण करके लान सकथस बेटा। कथे हव गुरुजी, धरिस कमंडल तुलसीदास, अउ अयोध्यापुरी ले, हाँ, भिक्षा मांगत मांगत कहाँ पहुंचत हे? राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी।